ये बाबा जी हे संगवारी हो। जय जोहार, जय जय छत्तीसगढ़ संगवारी हो। त मैं हा स्नान करके आ गया संगवारी हो, अउ ठंडा लगत हवय, का बताओं, थोड़ा से घाम मिलत त ठीक लगत हवय। अउ पूरा कपड़ा पूरा भींग गया हवय, पैंट सूख गया, अउ कपड़ा समेत नहाए संगवारी मैं हा। तो संगवारी हो, मैं जात हूँ अभी नारियल तोड़े बर। बड़ ठंडा लगी संगवारी हो, हाथ ह कांपत हवय, का से सुबह सुबह के बेरा हरे संगवारी हो, ए कारण। त मैं जात हूँ संगवारी हो, का संगवारी हो, हाथ बस कांपत हवय, ठंडा जरा जरा से लगत हवय। अउ बहुत सारा संगवारी हो जो सभी लोग नहा रहे हैं, तो मैं भी जा रहा हूँ नारियल तोड़ने, काबर कि मैं नहा के आगे हूँ। अउ संगवारी हो, मैं मिट्टी लाया संगवारी हो, अउ पानी तो नहीं ला पाया हूँ, काबर कि झिल्ली फट गे रिहिस हवय, अउ बाटन नहीं लाया मैं हा, तो मैं सीधा नारियल तोड़न जात हूँ संगवारी हो। देखा संगवारी हो, पूरे परिवार की ओर से व्हील चेयर में लाया हवय, पर ओकर मम्मी या कुछ भी होही, तेला अपन स्नान करवाए बर, बाबा जी के दर्शन करवाए बर। अउ मैं जात हूँ संगवारी हो नारियल तोड़े बर। अउ देख लो संगवारी, इतना भीड़ है संगवारी हो, काबर कि आज हरे संगवारी हो सोमवार। अउ हमन हन बाबा जी की चमत्कारी राम ग्राम पेंड्री में। त हमन तोड़थन संगवारी हो नारियल, ये मेर देख चलो, जहाँ नारियल तोड़त हन, जहाँ मेर नारियल तोड़त संगवारी हो। ये देखो भैया मन ह ए तरफ नारियल तोड़त हे, दीदी हे कैसे देख रहे, ठंडा में कांपत हे मोरे असन, हमहू कांपत हन। चीर, चीर दे, ऐसे चीर देना दांत में। संगवारी हो, ए तरफ हवय बाबा जी हमर, दर्शन कर लेथन। ये देखो। ये बाबा जी हे संगवारी हो। अच्छा करना। ये तरफ मिला संगवारी हो प्रसाद। ये दे। देख लो संगवारी हो, भीड़ बिकट हवय। मोला लगा ठंडा, त मैं ह तोड़ लेथों नारियल ला। संगवारी हो, भीड़ बिकट हवय ना संगवारी हो, तो आज जात नहीं बनाते। ये रहा संगवारी हो नारियल, अउ हमन तोड़थन सीधा। अब्बड़ अकन पानी निकले संगवारी हो। ये देखो संगवारी, कितना मस्त निकलिस तेला। पुलिस कंट्रोल रूम के पास जाना है। रजनी देवांगन, आपका पति आपको संगवारी हो, एला गंगा जल में डालत हन संगवारी हो। रजनी देवांगन। अउ देख लो भीड़, ये रहा संगवारी हो। चलो संगवारी हो, अब चेंज कर लेथन कपड़ा। संगवारी हो, सभी झन अपन मान्यता लेके विश्वास से सब झन आए संगवारी हो 51 रुपये के दान दिए, सादर इस तालाब में नहाने को अउ अपन मनोकामना पूरा करे बर। भगवान घासीदास बाबा सबके मनोकामना पूरा करे, बालक दास भगवान सबके मनोकामना पूरा करे संगवारी हो। देख रहा बेचारा मन रेंग नहीं सकत, तेहू मन आए संगवारी हो, भगवान ह बने करही ऐसे कर करके। तो संगवारी हो, चलो मैं जल्दी से चेंज कर लेता हूँ, ओकर बाद में भी, काबर कि मोला ठंडा लगत हे। तो संगवारी हो, ब्लॉग में आप मन कंटिन्यू बने रहा अउ मिलथन हमन चेंज करे के बाद थोड़ा देर बाद। तो संगवारी हो, मैं हो के तैयार, देख ला, अंदर में कपड़ा उपड़ा पहन रहे, हो गए मैं तैयार। काबर कि अब्बड़ ठंडा लगत हे संगवारी हो, त मैं स्वेटर ला भी पहन ले हूँ, काबर कि अभी सुबेरे के बेरा संगवारी हो, त 8 भी नहीं होय संगवारी हो, 7:30 होवत अभी। काबर कि ये कारण ज्यादा ठंडा लगथे अउ अभी अच्छा से घाम भी नहीं करे, हल्का हल्का बस करे हवे, वो कारण। त संगवारी हो, हमन चलथन, ओती जाबो गो? चल, त हमन चलथन संगवारी हो, वो तरफ, काबर कि एती भीड़ ज्यादा हवे, थोड़ा भीड़ खाली करे बर। वो तरफ चलथन हमन। तो चला संगवारी हो, चलथन ओती बर। तो चला संगवारी हो, धीरे धीरे अपन मंजिल के ओर बढ़बो। अउ संगवारी हो, अतका भीड़ हवे कि आदमी मन, देखा संगवारी हो, चिखला ला, ये तो पक्की हरे, तेकर सेती उतना ज्यादा नहीं पता चलत हे। तो बाकी नीचे ल देखा, का दुर्दशा हो गई तेला। ये देख। एकदम खतरनाक। ये देख, बेचारे देख। उठा गो। बेचारी लेडीज ह गिर गे संगवारी हो, बहुत दुखदाई लगथे, काबर कि गिरथे त। ये देख लो, भीड़ तो बिकट ज्यादा संगवारी हो। ये देख, काबर कि भीड़ ला कुछ नहीं किया जा सके। ये देख। आपसे निवेदन है कि आप सब अपने गंतव्य के ओर फिर तरफ ना जाए। फसल को संगवारी हो, भीड़ बिकट हवे। अनाउंस होते बर होथे संगवारी हो कि लापता हे, वो आथे अपन सगा मन ला बुलात जात हवे कि आ जाओ अउ मिल ला, आपके सगा परिचय के ए मेर हवे। अइसे कि संगवारी हो, अनाउंस बिकट होत हवे, काबर कि भीड़ बिकट हे संगवारी हो, अब्बड़ झन भुलत भुलत जाथे, काबर कि लइका सियान मित्र दोस्त वैसे सब आए आए ना संगवारी हो, ते मन ह सभी हो जाथे। तो संगवारी हो, बाकी झन नहाए वहाए जाए बर तैयार होथे, बाकी झन मन नहा नहा के आथे। ये देखा, हाथ देख संगवारी, पूरा तरिया ल तो देखा, कचाकच भीड़ हवय, चारों कोती ले पूरा भरे हवय। एती बर पूरा नरियर वारियर बेचत हे। अउ संगवारी हो, लेकिन नहाए के बाद इतना मस्त लगिस संगवारी हो, फ्रेश हो गए, मूड भी फ्रेश हो गए, शरीर भी फ्रेश हो गए, मजा आ गया नहाए के बाद। हाँ, तो संगवारी हो, पूरा एकदम पूरा मतलब संगवारी हो, एकदम रोड हे, देखो ना। अरे उठाए थे। हाँ। अरे चिखला यहाँ दे। हाँ। ये देखो संगवारी हो, पूरा चिखला चिखला ज्यादा हवे। ये तरफ पूरा स्नान कर करके आत ना संगवारी हो, ये तरफ पूरा मैदान की तरह खेत ला इस्तेमाल करत हवे अपन कपड़ा चेंज करे के लिए। ये तरफ हे संगवारी हो, आप मन ला दिखला देत हूँ मैं ह। अब के ऊपर ला पहले एती देख ला, पूरा खिलौना, खिलौना, लइका मन के, बच्चा मन के खिलौना, मिठाई उठाई वाला सब झन आए हवय। ओ देखा संगवारी हो, ओ तरफ, ओ देख, पूरा ओ तरफ ना संगवारी हो, कपड़ा चेंज करे के। ना संगवारी हो, तो संगवारी हो, हमन धीरे धीरे अब बढ़त हन ना, काबर कि हमन स्नान कर डरे हन, तो हमन उही तरफ जात हन। ठंडा घलो लगत नहीं है अब, काबर कि स्वेटर पहन डरे हन, ते कारण मजा आ गया। तो चार मुड़ा देखा था शादी का। तो ये बेचारा ला दुखदाई लगथे संगवारी हो। काबर कि त यही बस दिखाथन संगवारी हो कि आज सोमवार हे संगवारी हो, त सवेरे सवेरे नहीं होही संगवारी हो, नाइट से ही गाड़ी में भक्तजन मन आके चालू हो गए रहिस हवय, श्रद्धालु भक्त मन ह अपन अपन ही जो ये मनोकामना रहिस हे, इच्छा रहिस हे, ओला मांगिस हवय पूरा करे बर। अउ स्नान करत संगवारी हो, ठंड ला भी नहीं देखत हे, तो ठंड में भी विजयी होवत हे। यही बताना चाहत हूँ संगवारी हो कि भक्तजन मन बहुत मात्रा में, बहुत मात्रा में संगवारी, मतलब लाखों की भीड़ हवय। ओमन ठंड के परवाह न करते हुए अपन भगवान पर श्रद्धा बनाए रखत हवय। तो संगवारी हो, भीड़ ल देखा, जैसे जैसे सुबह होत जाथे वैसे वैसे भीड़ अउ बढ़त जाथे। ये देख। तो फिर संगवारी हो, हमन ह चलथन अब सीधा आगे। तो संगवारी हो, मया दुलार बनाए रखहू। अब हमन मिलथन आप मन से नेक्स्ट ब्लॉग में। अभी के लिए। जय सतनाम।